नमस्कार प्रणाम, हम राघवेंद्र। स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। यूपी में योगी सरकार नया प्रोजेक्ट की तैयारी में बाटे। गैर पारंपरिक ऊर्जा विकल्प के अपनौले के दिशा में उत्तर प्रदेश यूपी ग्रीन हाइड्रोजन नीति 23 बनावे जा रहल बाटे। ए बाबत मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ द्वारा कहल गयल कि ग्रीन हाइड्रोजन के निर्माण में पानी का महत्वपूर्ण योगदान रहेला। हम एकर फायदा उठा के देश के सबसे बड़ा ग्रीन हाइड्रोजन निर्माता बन सकेनी। एकरा खातिर प्रदेश के छोटी बड़ी नदी के पास रिजर्व वाटर बना के बरसात के पानी के उपयोग ग्रीन हाइड्रोजन बनौले के काम में कइल जाओ। मुख्यमंत्री द्वारा यूपी ग्रीन हाइड्रोजन नीति 23 बनावे खातिर यूपी नेडा द्वारा कइल जा रहल तैयारी के समीक्षा बैठक में ई बात कहल गई। उनके द्वारा नई ग्रीन हाइड्रोजन नीति के ड्राफ्ट में संशोधन करत हुए एगो प्रभावी ड्राफ्ट तैयार करे का निर्देश दियल गई। साथ ही ये क्षेत्र में काम करे वाला स्टेक होल्डर से भी परामर्श लेने का निर्देश दियल गई, ताकि नीति के तहत निवेशक और उपयोगकर्ता के एकर ज़्यादा से ज़्यादा फायदा मिल सके। मुख्यमंत्री द्वारा बैठक में कहल गई कि ग्रीन हाइड्रोजन एगो स्वच्छ ऊर्जा और औद्योगिक ईंधन होखले के कारण नेट जीरो के लक्ष्य के प्राप्त कैले में सहायक सिद्ध हुई। ऐसे में ग्रीन हाइड्रोजन नीति के लेके विभाग भारत सरकार की नीति का गहन अध्ययन करके एगो प्रभावी नीति तैयार करे। उनके द्वारा कहल गई कि साथ ही ग्रीन हाइड्रोजन एनर्जी पर काम करे वाली फर्म के ज़्यादा से ज़्यादा इंसेंटिव देके प्रोत्साहित भी कइल जाओ। मुख्यमंत्री द्वारा कहल गई कि वैश्विक निवेश सम्मेलन यानी कि GIS 2023 के दौरान ग्रीन हाइड्रोजन क्षेत्र में इकाई स्थापित करे खातिर यूपी के 20 कंपनी से 2.5 लाख करोड़ से ऊपर के निवेश का प्रस्ताव मिलल बाटी। इससे 60,000 से अधिक लोगन खातिर नौकरी का अवसर पैदा हुई। प्रदेश सरकार GIS 2023 में भइल सभी MU के ईमानदारी से लागू करे खातिर प्रतिबद्ध बाटे। ऐसे में हम सब का जवाबदेही तय करे खातिर जल्द से जल्द ग्रीन हाइड्रोजन नीति लागू करे के होई। फिलहाल ये जानकारी में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल इन खबर भोजपुरी के साथ। तब तक खातिर नमस्कार।